होरमारिन जोहार रओ लग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ बुझुर नखरना ही ऑब्जेक्टिव क्वेश्चन। इद एका अइय्या मेनी तो जेएसएससी सीजीएल नू हूँ मेनी, उत्पाद सिपाही बरचकी रई अइय्या हूँ मेनो, जेएसएससी सीजीएल ही एग्जाम मन्ने वाला रई अइय्या हूँ मेनो। अन्ने क्लास नू बद्दर उत्पाद सिपाही ही, और मुंजा नू नंबर चिचका रई अइय्या, कॉल नना दरा क्लास नना गे मेना ओंगदर। काहे कि अक्कुन सीजीएल ही क्लास चलरआ हेलरकी रई होले, पेड कोर्स रई ईद, कॉल नना दरा मेना ओंगदर। अन्ने चैनल नू पुना दरा चैनल सब्सक्राइब ननके चिके और वीडियो लाइक ननके चिके। वीडियो लाइक नना गे अगम कंजूसी नन्दर, अदी तुरु मोटिवेशन जुक्की ख़क्खरी लगी कि एन दव वीडियो मल कमआ लगदन। औंगे आलर कमेंट ननर कि नीन वीडियो मल चिआलदय सर, मल चिआलदय सर, तो वीडियो लाइक नना नू बड़ी कंजूसी नन्दर। कम से कम लाइक तो नना वीडियोन, ताकि एन हूँ मोटिवेट मनोन और वीडियो सजओन। तो गुचा नाम इन्ना ओरे नन्दत कुँड़ुख़ बुझुर नखरना नू क्वेश्चन। तो इन्ना नाम ओरे नन्दत नाम कुँड़ुख़ बुझुर नखरना ही क्वेश्चन। तो इन्ना तो पहला क्वेश्चन रई, मुन्ध बेटस कुन्दुरदस अदी ख़ोख़ा बंगस, तेंगा एन्दरा हिके। तो मुन्ध बेटस कुन्दुरदस अदी ख़ोख़ा, कुन्दुरना मतलब जन्म लेना। मुन्ध ने बेटस कुन्दुरदस अदी ख़ोख़ा बंगस, एन्दरा मनो कालो? ऑप्शन नंबर C, Madgidi टूरी। डोय बअदत मला आदिम। नेक्स्ट रई, ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा ख़न्न। ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा ख़न्न तेंगा एन्दरा हिके। इदिन तो बहुत आलर अख़दर। एन्दरा मनो कालो? ककड़ो। Option number A। Next question रई, सिरसिर अम्म नू झिला इंजो बीची एन्दरा तली तेंगा। सिरसिर अम्म नू झिला इंजो बीची एन्दरा तली, तो ऑप्शन नंबर B, ततख़ा। नेक्स्ट क्वेश्चन रई, मोख़ारो परता नू एड़ा घुमरार घुमरार मिली। मिली इसन मल मनो, इसन मनो मिनी। मोख़ारो परता नू एड़ा घुमरार घुमरार मिनी एन्दरा तली तेंगा। मोख़ारो परता नू एन्दरा घुमरार घुमरार मिनी। तो ईद मनो कालो ऑप्शन नंबर C, ख़ोला। नेक्स्ट क्वेश्चन रई, कुबड़ी पच्चो गही कूल नू पल तेंगा एन्दरा तली। तो कुबड़ी के पच्चो गही कूल नू पल एन्दरा मनो कालो तो ताँतर, option number B। Next question रई, ओन्टा मन्न नू अड़ी दिम अड़ी तेंगा एन्दरा तली। तो ऑप्शन नंबर एन्दरा मनो कालो, ऑप्शन नंबर A, डुम्बारी। डुम्बारी इतरी अड़ी लेखा आई मला ख़ोट्टा अमके ख़ोख़ा। ओन्टा मन्न नू ढेलका दिम ढेलका बओर होले तब ख़ोट्टा। नेक्स्ट रई, हाँ, हथी गही कूल नू मैना चेरे बेरे तेंगा एन्दरा तली। तो हथी गही कूल नू मैना चेरे बेरे एन्दरा मनो कालो, ऑप्शन नंबर C, एड़पा। एड़पा नुमा आलर चेरे बेरे नन्नर, कछनखरनर मुरुख धरी। मतलब एड़पा नू रआ कानर। नेक्स्ट रई, परता धसना नू बूट कुम्बा एन्दरा हिके तेंगा। परता धसना नू बूट कुम्बा। तो इदी गही ऑप्शन नंबर एन्दरा मनो कालो, B, मुई। नेक्स्ट क्वेश्चन रई, ओन्टा बैल तिम गोट्टा एड़पा नींदी तेंगा तो एन्दरा हिके। तो एन्दरा मनो कालो, इया ऑप्शन नंबर C, ढिबरी। ढिबरी तो लखरी होले गोट्टा एड़पा निंजो ती इतरी मला, औंगे बाचका रई। ओन्टा बैल तिम गोट्टा एड़पा नींदी। नेक्स्ट रई, ओन्टा लिपड़ी घोड़ो गही 25 ठो छांद तेंगा एन्दरा हिके। तो ओन्टा लिपड़ी घोड़ो गही एवंदा छांद रई तो 25 ठो। एन्दरा मनो कालो, ऑप्शन नंबर ईद B, चरखा। नेक्स्ट क्वेश्चन रई, कुन्दरओ बीरी कोहाँ पच्चो बीरी सन्नी एन्दरा हिके तेंगा। कुन्दरओ बीरी कोहाँ इथरी और पच्चो बीरी एन्दरा मनो काली सन्नी। तो एन्दरा मनो कालो, ऑप्शन नंबर A, उगता। नेक्स्ट क्वेश्चन रई, तो ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा ख़न्न एन्दरा हिके। तो ऑप्शन नंबर B, ककड़ो। नेक्स्ट क्वेश्चन रई, ओन्टा आली आलारिन एरा ख़नेम बलिन मुच्ची। ओन्टा आली एन्देर ननी, आलारिन एरा ख़नेम एन्देर ननी चिई, बलिन मुच्ची। एन्दरा हिके? तो ऑप्शन नंबर एन्दरा मा कालो इया? D, घुंघी। घुंघी दे एन्देर ननी, आलारिन एरा दरा बलिन मुच्ची चिई। नेक्स्ट क्वेश्चन रई, केचका मेढ़ो अम्म ओना काली तेंगा एन्दरा हिके? तो केचका मेढ़ो अम्म ओना काली एन्दरा हिके? तो ऑप्शन नंबर A, Koom. Next question रई, ओन्टा आलस गही पल कुन्दना ती मुन्द गोच्चो कुन्दी। एन्देर मनी, ओन्टा आलस गही पल कुन्दना ती मुन्द गोच्चो कुन्दी एन्दरा हिके तेंगा। तो ऑप्शन नंबर C, जिन्होर। नेक्स्ट क्वेश्चन रई, ओन्टा पच्चो गुंडा गुंडा छिरई एन्दरा हिके तेंगा। तो ओन्टा पच्चो एन्देर ननी, गुंडा गुंडा छिरई एन्दरा हिके? तो इदा हिके ऑप्शन नंबर B, जता। नेक्स्ट क्वेश्चन रई, गोला अड्डो तरकुटी तिम मिन्नुम काली तेंगा तो एन्दरा हिके? तो गोला अड्डो एन्देर ननी, तरकुटी तिम मिन्नुम काली। तो इया एन्देर मना कालो ऑप्शन नंबर C, चिच्च। चिच्च लग रई होले हुरमिन मेन्ने, मेन्ते काली मला। एन्दरा मेन्ते काली, हुरमिन ओलदाते चल काली। नेक्स्ट रई, ओन्टा टोंका नू जागो तुन्दका एन्दरा हिके तेंगा। अरे ओन्टा टोंका नू जागो तुन्दका रई एन्दरा हिके? तो इदा हिके ऑप्शन नंबर A, ओसगा चूरी। नेक्स्ट रई, कुट्टका ओसगा उला उला काली तेंगा एन्दरा हिके? तो कुट्टका ओसगा उला उला काली एन्दरा हिके? तो ऑप्शन नंबर B, उसांगी। नेक्स्ट क्वेश्चन रई, ओन्टा पच्चो कुरनुम उरखनुम पंडरू ख़ेरन, एन्देर ननी, पंडरू ख़ेरन पटकी तेंगा तो एन्दरा हिके? तो ओन्टा पच्चो कुरनुम उरखनुम पंडरू ख़ेरन पटकी एन्दरा मना कालो ऑप्शन नंबर C, मुस्सो। घिन घिनी लग्गी। एन्दरा मना कालो ऑप्शन नंबर आदिम कोड़े मना कालो C। Next रई, ओन्टा कुके इर्री निप्पिद की चोल्ला तरा उक्की तेंगा तो एन्दरा हिके? तो ओन्टा कुके एन्देर ननी, इर्री निप्पिद रई का जो उक्की तो चोल्ला तरा उक्की। तो ऑप्शन नंबर एन्दरा मना कालो A, बागिरका। बागिरका दरा ख़ोख़ा तरा खोसनर मला आदिम। नेक्स्ट क्वेश्चन रई, सुरंग मन्नू फिकड़ो खोता एन्दरा हिके? तो सुरंग मन्नू फिकड़ो खोता एन्दरा मनो कालो ऑप्शन नंबर D, हुक्का। नेक्स्ट क्वेश्चन रई, 10 भइयोर ओन्टा ठरकिन कुत्तासकर कुद्दनर। एन्देर नन्नर, 10 भइयोर ओन्टा ठरकिन कुत्तासकर कुद्दनर, तेंगा एन्दरा हिके? तो एन्दरा मनो कालो ऑप्शन नंबर A, ककड़ो। ककड़ो ही ख़ेड्ड गन के ओन्दा गुरी। ठुठी चलकी जम्बू जब्बी तेंगा तो एन्दरा हिके? तो ठुठी चलकी जम्बू जब्बी एन्दरा मनो कालो इया? ऑप्शन नंबर B, एड़ा खोला। नेक्स्ट क्वेश्चन रई, ओन्टा मुक्का गही नाख गोटंग दुधी तेंगा एन्दरा हिके? तो ओन्टा मुक्का गही नाख गोटंग दुधी एन्दरा मनो कालो? ऑप्शन नंबर A, बौंगी, बौगी। और केंतेर ने ओन्दा गोटंग मनो, तो ओन्टा मुक्का गही अगर एंड़ गोटंग दुधी बओ होले एन्दरा मनो कालो? केंतेर। और नाख गोटंग बओ होले बौगी, इदिन याद उइके। नेक्स्ट रई, ठठरी पच्चो ख़ोख़ा तरा अमख़िन नुड़ई। एन्देर ननी, ठठरी पच्चो ख़ोख़ा तरा अमख़िन नुड़ई। एन्दरा हिके? इदा हिके ऑप्शन नंबर, एन्दरा मनो कालो? D, Koom. इंजोत फंसरी होले ख़ोख़ा तरा, किय्या तरा खाली मला औंगे बाचका रई, ख़ोख़ा तरा अमख़िन नुड़ई। नेक्स्ट क्वेश्चन रई, एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, तेंगा तो एन्दरा हिके? एड़ा एन्दरा मनी, हीरकी रआ काली और एन्दरा मनी जोड़ा द मेना काली। बल्कि एन्दरा मन्ना चाहिए, एड़ा गे मेना काना चाहिए, लेकिन जोड़ा द मेना काली। इसन एन्दरा मनो कालो? ऑप्शन नंबर D, मतलब नोल। नोल एन्दरा मन्ना तो लउवा। कोहड़ा लउवा एन्दरा काली, ओन गुसन रआ काली, एकसन खंजी असन नू। और लड़ंगा द एन्दरा मनी काली, बटरतेम काली, औंगे अदिन बाचका रई। नेक्स्ट रई, ओन्टा आली ओंगोन एकला ख़द्द ननी एन्दरा हिके तेंगा। इदिन तो होरमर अख़दर हतकन। ऑप्शन नंबर A, केड़ा, केड़ा मतलब केला। नेक्स्ट रई, कुबड़ी पच्चो गही कूल नू पल तेंगा तो एन्दरा हिके। इदिन तो ओरे नू ईरकत होले और ओहन चइल बरचा। कुबड़ी पच्चो गही पल नू कूल एन्दरा, कूल नू पल, सॉरी, कुबड़ी पच्चो गही कूल नू पल एन्दरा मनो कालो तो ताँतर। नेक्स्ट क्वेश्चन रई, ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हिके तेंगा। ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा मनो कालो, ऑप्शन नंबर B, Madgi. पुदगा मतलब मदगी ईरका रअदत ना, अदिम भितरे एन्दरा खाली कुंडो लेखा रआ खाली मला अदिन पुदगा बअनर। नेक्स्ट रई, ओन्टा धरओय हुरमिन ख़क्खोय तेंगा एन्दरा हिके। तो ईद मनो कालो ऑप्शन नंबर C, मंडिन। नेक्स्ट रई, गाय धनुई ख़ोचोल, ख़ोचोल धनुई बछरू एन्दरा हिके तेंगा। गाय एन्दरा धनुई तो ख़ोचोल और ख़ोचोल एन्दरा धनुई तो बछरू एन्दरा मनो कालो तो ऑप्शन नंबर D, ख़ेर अरा B। ख़ेरा द अंडा चिई, अंडा ती फिर एन्दरा उरखी, चिंया उरखी मला। नेक्स्ट क्वेश्चन रई, उज्जना बीरी ओन्टा एकला नामे केचका ख़ोख़ा ढेर बग्गे नामे। उज्जना बीरी ओन्टा एकला नामे ती अख़नर और अदिन केचका बीरी एन्दरा ढेर बग्गे नामे ती अख़नर। तो अदिन रई की ऑप्शन नंबर B, बाँस। बाँस एन्दरा रई। अदिन जब उज्जना रआ खाली, खाली बाँस बअदत, बाँस हिकी, एन्दरा बाँस हिकी, बाँस हिकी। केचका ख़ोख़ा अदिन एन्दरा एन्दरा, बौगी, तो कूम, तो और एन्दरा एन्दरा ढेरे नामे चिअदत। केतेर, नहीं बनी। चैला ता लस्सा एवंदा एम्बा, एन्दरा हिके। चैला ता लस्सा एवंदा एम्बा। एन्दरा मनो कालो तो ऑप्शन नंबर D, तीनी छतना। तीनी छतना ईरका रअदर होते होरमर। नेक्स्ट रई, बहरी पोट्टा उला अहड़ा तेंगा एन्दरा हिके। तो बहरी पोट्टा एन्दरा रआ खाली, उला तरा एन्दरा खाली अहड़ा ते एन्दरा मनो कालो ऑप्शन नंबर A, मोड़ा। फिर नेक्स्ट रई, ख़ेना लेबेर लेबेर, ओ, ख़ेना लेबरे लेबरे अरा पंजका ठंग ठंग एन्दरा मनो, एन्दरा हिके तेंगा। ख़ेना बीरी लेबेर लेबेर रआ खाली, पंजका बीरी ठंग ठंग एन्दरा रआ खाली। तो ऑप्शन नंबर C, कुम्हरस गही अड़ी। अड़ी तो ख़ेना निका लेबरे लेबरे रआ खाली, पानी होले ठंग ठंग मनी काली, यानी बीताचका ख़ोख़ा ठंग ठंग। फिर नेक्स्ट रई, बेलस गही तंगदस दुखेन सहआ पोलदस तेंगा तो एन्दरा हिके। बेलस गही तंगदस दुखेन सहआ पोलदस। इद एन्दरा मनो कालो। तो ऑप्शन नंबर इद मनो कालो B, ख़न्न। नेक्स्ट क्वेश्चन रई, कुक्कु नू चिच्च लिंडी नू अम्म एन्दरा हिके तेंगा। कुक्कु नू चिच्च लिंडी नू अम्म एन्दरा हिके, तो ऑप्शन नंबर एन्दरा मनो कालो D, हुक्का। हुक्का अक्कुन तो मल एरा लखा खरी, पहले आलर एन्दरा हुक्का ओना लियर, मइय्याँ चिच्च रओ, पाइप लक्की रओ अइय्यम, नतगुर हुड़ू, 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 हुड़ू मेंदरा लिया होले अइय्या ती। कुन दूसरा उरखा किरकिरी रई अन्ने, लेकिन दूसरा चीज उरखा किरकिरी पहले दूसरे में रहचा। तो ईद रहचा इन्ना ता ऑब्जेक्टिव क्वेश्चन बुझुर नखरना ती। अगर यति नेकालम अगर लग्गा लगी कि ई ऑप्शन सही मन्ना चाहिए तो ओहन बआ ओंगदर, एन अबड़ारिन तेंगोन अगर अन्ने दिख दिख रई होले, है मला। और अक्कुन उत्पाद सिपाही की क्लास ओरे नन्ना रअदन, एन अइय्या नीकिम अगर उत्पाद सिपाही की तैयारी नना बेद्दर होले, नंबर चिचका रई ओन्टा वीडियो नू, अइय्या फोन ननके, या तो फिर एन अइय्या हूँ नंबर चिओन मुंजा नू। जो लोग उत्पाद सिपाही का तैयारी करना चाहते हैं, वे लोग दिए हुए नंबर पे कॉल कीजिए या तो व्हाट्सएप कीजिए और हमसे संपर्क कीजिए, ताकि पूरी तरह से जानकारी ले लीजिए, इसके बाद क्लास स्टार्ट कीजिए। अब वीडियो देखने के लिए सभी को धन्यवाद और एक बार फिर से सभी को मेरे ओर से जोहार।